चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन पैदा होले लाडली ता खुशी छा जाला माई बाबा के लाडली खिलौना बन जाला खेलत खेलत भैलू सयान कब बैठावे के डोली में रहल अरमान बड़ फिर एक दिन बिटिया पराई हो गई बेटी बन गई दुल्हन तू हो छोटकी दुल्हन सबकी प्यारी दुल्हन ला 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 ला। बेटा तू आ गेला अब न जी हमें छोड़ के। बाबूजी हमके माफ कर दे, हम राहुल दिल दुखावली। बारात सांची की तैयारी कर रहा। बारात? भैया धर्मदास जी के खबर भिजवा दे हैं कि बेटी की विदाई की तैयारी कर रहे हैं। पता नहीं बाबूजी वो अंजलि में ऐसन का देख लेलन जो हमार परी जैसन छोटकी बहन के रिश्ता ठुकरा के वो अंजलिया से ब्याह करावत बाड़े। अंजलि राजेश्वर के गले में वरमाला जरूर डाली, लेकिन वो वरमाला ना फांसी का फंदा हुई। चाचा यहाँ काहे बुलाए ले बड़ा? तोरा से एक जरूरी बात करे के बा। कैसन बात? तोरा ब्याह के बारे में। माने? देखा हमार बात सुन के गुस्सा आइया मत। पहले बात तो बताई। ऐश्वा तू अंजलि से ब्याह कर ला। चाचा जी ई ना हो सकेला। जानत बानी ये तोहार मर्जी के खिलाफ बा। जब जानत बानी तक काहे जोर देत बानी? काहे के यही में तोहार माई के तोहार पूरे परिवार के भलाई बा। अच्छा से ब्याह ना करबा तो पहल बात तोहार बाबूजी तोहरा के अपन जायदाद से बेदखल कर देगी। ई तरह ही पहली बात। और दूसर बात तोहार माई की तबीयत और खराब हो जाए, उनकर हालत बहुत बिगड़ जाए, माने के तोहार पूरा परिवार बर्बाद हो जाए। देख बिटवा सोच ला, अपन माई के अपन परिवार के बचावे के बा के अब कैसन तबीयत बा तोहार? हम तो ठीक बानी जी, अपन बताई। हम हो ठीक बानी। राजेश बबुआ के लौट अइले से सब कुछ ठीक हो गए। बाकी का ना कुछ ना। बोला ना रहेदा। बतावे के पड़ी। हम सोचता नहीं कहीं वो फिर से घर से भाग गए तो। का सोचे लगली जी? सोचत रही कि ब्याह तय करे से पहले राजेश के बतावत चाहत रही। बाकी ब्याह तो तय कर दिले बड़ा। वही तो चिंता बा राजरानी। राजेश ब्याह करे खातिर तैयार नहीं थे और हम ब्याह तय कर दिले बानी। समझ में नहीं आवत का करी। रिश्ता तोड़े पड़ी।
करब? वही तो चिंता बा। रिश्ता तोड़े खातिर उनका के बतावे की पड़ी। कौन मुख से बताए उनका के? अरे तू रोवे काहे लगलू? हमके डर लगता कि कहीं फिर वो घर छोड़ के ना भाग जाए। वो घर छोड़ के तब भागी जब हम ओके ब्याह करे खातिर मजबूर करब। तो चिंता मत करा, हम ओकरा के अंजलि से ब्याह करे खातिर मजबूर ना करब। का पता राजेश के माई की तबीयत कैसन हुई, केकरा से पूछी, कुछ समझ में नहीं आवत बा। अरे बबूनी, का बात बा? बहुत परेशान लागत बाड़ू। राजेश के माई खातिर परेशान बनी, का जाने उनकर तबीयत कैसन हुई। राजेश, तो हर माई के तबीयत ठीक बा ना? ठीक है बा। ठीक बा तो उदास काहे बड़ा? का बात बा? सब ठीक तो बा ना? तोरा से कुछ बात करे के बा। कौन बात करे के बा? वो बात देखा, जे बात बा बोला, हमार मन बहुत घबरात बा। समझ में नहीं के आवत, कैसे बोली? देखा देखा हमार मन बहुत घबरात बा। तू हमरा से प्यार तो करत बा ना? हम तोरा के अपन जान से भी ज्यादा प्यार करीले। ठीक बा, हम तोहरा खातिर शरबत लेके आवत तानी। का बात बा? तो हर चेहरा ऐसे रुआसा जैसा काहे बा? काहे सोनिया कि हमरा से तोहारी दुख बर्दाश्त नहीं हुई। दुख? कैसन दुख? तू ई ना समझिया कि तू ये बात सुनकर हमका गलत ना समझिया। हम तोरा से अपन जान से भी ज्यादा प्यार करेली। तू का बोले के चाहता रहा? जल्दी बोला। सोनिया, हमरा के अंजलि से ब्याह करे के पड़ी। कहत रही ना बबूनी कि कुछ गड़बड़ बा। ना ना राजेश ना, ये बात तो झूठ बोला तारा। ना सोनिया, ये सच बा। सच? तो काहे हमरा संग ऐसा करा तारा? ई में हमनी दोनों की भलाई बा। भलाई? भलाई तोहार होई, अंजलि क्या होई, हमार ना होई। तू हमार बेटे के साथ धोखा करत बाड़ा। रुका, ये तोहरा लोगन से कोनो धोखा नहीं के कर। ये रहुआ का कहत बानी? ये हमार बिटिया के छोड़ के दूसरे से बिया करी? ये धोखा ना बा तो और का बा? धोखा देवे वाला आदमी तोहरा से बोले आई का? ई तोहरा से बोले के आई बा। हम अपन जान दे दे,
जान दे देबू तो ये ब्याह केकरा से करी। हम समझ ली ना। तो सुना, ये अंजलि से ब्याह करे के खातिर तनी को तैयार ना रहा। बाकी हमनी जब समझाओ ली कि यही में तुहार और सोनिया का फायदा बा, तब ई राजी हुई। कैसा फायदा? इनकर यहाँ ये रिवाज बा कि जौनो बेटा का शादी होवेला तो शुक्ला एंड सन शुगर मिल के पार्टनर बन जावेला। पार्टनर मतलब 30% के मालिक, यानी कि 30 करोड़ के मालिक। जैसे नरेश और महेश शादी करके पार्टनर बन गए। अगर ई अंजलि से ब्याह ना करी तो एकर बाबूजी एकर टूटी कौड़ी भी ना दे। और जब एकर बाबूजी इकरा के फूटी कौड़ी भी ना दिहे, तब का तू लोगन एकरा के घर जबाई बना लेबो और ई भीख मांग मांग कर तोरा लोगन के पेट भरी। यही बात हम एकरा के समझाओ कि सोनिया से ब्याह करके खुश रह के बाद तो पहले अंजलि से ब्याह कर ले। यही से इनकर बाबूजी एकर हिस्सा इकरा के दे दी है, फिर अंजलि के तलाक दे के सोनिया से ब्याह कर लिया। सोच लिया यही में सबकी भलाई बा, नाता ये फटीचर हो जाए और तू फटीचर की लुगाई। चला किशनवा की माई। ए बिटिया, जौन हम कहता नहीं ना ओका बहुत ध्यान से सुना। अब तोरा के ससुराल जाए का बा। ससुराल में जाई के सास ससुर की इज्जत करिहा, कभी किसी से कड़वा बोलना बोलिया। ऐसे नई दुल्हन के बहुत इज्जत है। देखल माई, हम बाबूजी के ले आईली। का बात है अंजलि कमाई? रउआ बुरा न मानी तो एगो बात कहब। माई, बाबूजी के मिजाज बहुत ठीक बा। गुस्साए वाली बात पे भी ना गुस्से हैं। जो बोले का है बोल दे। हाँ हाँ, काहे ना रउआ एक बार राजेश बाबू के घर चल जात बानी। हाँ चला, हमों के ले चला। हम समझ ली नहीं, राजेश बाबू के घरे काहे का खातिर? बियाह का तारीख धरे खातिर। छोड़ा ना माई, इतना जल्दी का बा? जल्दी बा, हमरा दुल्हा देके खातिर जल्दी बा। टेन टेन। हम जानत बानी, रउआ निश्चिंत बानी, काहे के बियाह पक्का हो गइल बा। हाँ कि हम चाय बना के लात बानी। माई, लागता दीदी शर्मा के भाग गई। बाकी का तारीख धरे में इतना देर काहे लागत बा? माई, लागता हुआ के पंडित के घूस खाए के आदत पड़ गई बा। तू हमका भेज 150 खिलाई और 2 मिनट में दीदी की शादी की तारीख हाथ में। तू जा तब, दीदी काम में हाथ बटा, चला जा। दीदी के काम करेगा बा, ये तो हमरे बाएं हाथ के काम बा। हम जा तनी। टेन टेन। देर काहे होत बानू जी? चिंता के कोनो बात नहीं। हो सकेला कि वहाँ के पंडित अभी दिन ना निकाले हों। बाबूजी, हम कहा तनी हमरा का भेज दे, हम जाके पंडित के घूस खिला के आए। अगर ना माने तो घूसा। जा, यहाँ से जाने तो तोरा का घूसा पड़ी। जा। जी बाबूजी। राजेश तो घर आ गई। हम ओकर माई के बोल भी देली कि ओकरा के अंजलि से ब्याह करे खातिर मजबूर ना करब। लेकिन अब धर्म के का जवाब देब? हे भगवान, हम कैसन धर्म संकट में फंस गए बानी।
का बात बा भैया? बड़ा परेशान दिखत पड़ा। अरे हम कैसे धर्म संकट में बा का बताई? हमरा के मालूम बा। मालूम बा? धर्मदास के का जवाब दे सोचत पड़ा ना। हाँ, हम एक उपाय लाइल बा। कौन सा उपाय? राजेश, अरे ओ राजेश, बेटवा अपने बाबूजी को बतावा तोहार का विचार बा। जी बाबूजी, हम अंजलि से ब्याह करे के खातिर तैयार बानी। का बोला? तनी फिर से बोला। हाँ भैया, ये अंजलि से ब्याह करे के खातिर तैयार बा। सच? हमरा के तो यकीने नहीं आवत। ई सच बा बाबूजी। रणवीर चाचा हमरा के हमार गलती समझाई लिए। रणवीर? हमके तो पे गर्व बा। भैया तू तो रोवे लागला, अब तो खुशी मनावा, मिठाई बांटा। ना हो रणवीर, ये तो खुशी के आंसू हैं। बेटा तू हमारी इज्जत बचा लेला। हेलो भैया प्रणाम। अरे प्रणाम प्रणाम। कैसन बाड़ा धर्मदास जी? रउआ का आशीर्वाद बा। अरे भैया सब बाबा विश्वनाथ के कृपा बा। बोला कैसे फोन करला? एगो बात पूछे के रहले। हाँ हाँ पूछ। रउआ के पंडित जी बबुआ बबनी के खातिर तारीख निकाल वाले रहले, निकलने के नहीं? अरे राउर हमार पंडित जी वाली तारीख के भूल जाएं। माने? माने कि राउर के पंडित जी वाला तारीख ही पक्का बा। सच? हाँ, शगुन लेके आजा बस। ठीक बा। चला ई फल हुई गे, ई बर्फी, ई वो एना भरोसे केसरिया लौकत ताई। बस अब ठीक बा। ई यहाँ धई दे। तो देखो भाई लोग, ध्यान से सुने ई निम्मो के बात। जे जे हमरे होए वाले जीजा जी के घर ई शगुन लेके जात बाड़ो, ओ हमार बात ध्यान से कान नाक मुंह आँख खोल के सुने। एक एक टोकरी अपने अपने गोद में लेके गाड़ी में बैठी है और हुआ उतर के एक एक टोकरी अपने माथा पे रख के ऐसे अंदर जइहा जैसे मिलिट्री मैन। देखो, 1 2 1 2 1 2। और हाँ, एक खास बात तो रह गई। अरे चुप कर, काहे बकबक करके हमारा ध्यान भटका बताओ। अरे तनी सोचा तो दे, कुछ छूट तो नहीं गई। अरे बोले दा निम्मो के माई, बोले दा। बाबूजी, अरे बहन के छाके में छोट बहन ना बोली तो और क्या बोली? रहुआ तो बस। हाँ ई होई ना बात। हाँ, तो हम का बोलत रहली? गाड़ी आ गइल बा। क्या गाड़ी आ गई बा? जाके ड्राइवर से कही हमनी के सब आवत बानी। ओ हाँ, सुना सुना, ये सब सामान उठा के गाड़ी में रखा दे। चला चला जल्दी करा। ई ले। हाँ ई ले संभाल के ले जाइए। हाँ ई ले। हाँ सब ले जाए संभाल के। आओ भैया। आवा भाई आराम से आवा। आज भैया आराम से लेके आओ। आई। हाँ रख दे। यहाँ रखी तो अंदर ले जाके रखी। अरे यहाँ रखा। आवा बेटी बैठ। हमारे इंतजाम के क्या मत बनी। हाँ भैया भौजी किन्ने बाड़ी? भौजी? अरे राजरानी
और जी प्रणाम। प्रणाम। आवा बैठा बैठा। प्रणाम। खुश रहा। टन टन। माई, हम राजेश जी के छेका करे आ गईले बानी। तू नौकर चाकर सबसे पूछ ला, केहू के ऐतराज तो नहीं बा? अगर केहू के ऐतराज बा तो हम ओके टाई टाई फिक्स कर दे। टन सुना भाई, काल बिहाने बिहाने हम तो हर बहन की छेका करे बदे आए। अगर केहू हमनियों के रोकबा तो हम ओकर टाई टाई फिक्स कर दे। तो अपन खून काहे चलात बारू? खून तो हम राम भैया के चलाए। राजेश अगर अंजलि से बियाह ना करे तो ओकरा के 1 रुपया ना मिले, तब ओकरा से तोहार बियाह करके का फायदा हुई? तू हो छुटकी दुल्हन, सबके प्यारी दुल्हन। तू हो छुटकी दुल्हन, सबके प्यारी दुल्हन। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के। रखी है तुमान अपना घर संसार के। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के। रखी है तुमान अपना घर संसार